मन का पट्टी ने साफ करो। म्हारे गुरु ने न्यू कह राख्या, मन का पट्टी ने साफ करो। ज्ञानी राम चरण का सेवक, ओम नाम का जाप करो। ज्ञानी राम चरण का सेवक, ओम नाम का जाप करो। के करण लाग रही है? हो गया कितना टाइम है? बड़ी बदकार। कोई जरूरत कोनी मेरे ते झूठा गुस्सा देण की। देखी नहीं सी। तेरी हिम्मत क्यूकर होगी प्रसाद ना नकारण की? तेरी इतनी हिम्मत क्यूकर होई? काल गया एडी मेरे ऊपर थप्पड़ था। दे दूंगी। मैं नहीं दूं। मोल की ले रखी है, ठीक सै नी, इतने रुपये लगे। तो चीज के पैसे लगा करें। और एक बात सुन, फ्री में तो भी नहीं आ रखी यहाँ पे। तो गाजा बाजा तो ब्याह के तो ले आए होगे, तेरा के सांग सै? ये जुलूस निकालना हमें पसंद नहीं है, ठीक है? हम तो साइलेंट मोड में ही शादी करते हैं। 10 बजे तो सुत्ती उठे और 11 बजे तेरी आरती होवे, हैं? तो मम्मी जी, आपको तो खुश होना चाहिए, आपको संस्कारी बहू मिली है। देख लिया तन्ने, किस तरह मेरे आगे थप्पड़ मारे इसने। कह कोनी सकती के? एक तो सब दिन घर का काम फूको थारा, फिर ऊपर ते इसकी मार खाओ, अब अभी बोल आली की। ए, जुबान संभाल के बोल ले, ना गिट्टी तोड़ के यहीं दफना दूंगी। हाँ, दफना देगी। सै तेरी इतनी हिम्मत है? समझा ले इसको, अच्छी बात नहीं है ये इसकी। मैं नहीं कुछ, मुंह तो चिकड़ाओ ना म्हारे स्यामी, ढंग तै बोलना सीख ले एक तो। बस आवे के इसने। आपको मेरी भाषा से एलर्जी थी तो क्यों अपने बेटे की शादी की? अरे मन्ने ना बेरा था यो सिस्टम होगा। सब पता था आपको, तब तो बहू चाहिए, बहू चाहिए। अब बहू आ गई तो आपको अच्छी नहीं लगती। के सै, मन्ने क्यों मरोड़ा सोई बे? नाटू थी मैं, ना परथावा करे, रांडा पड़्या था, पड़्या रहण दे, इतना बड़ा हो रहा था वो, फिर भी ना बहू। जेठानियों को तो सहन ही नहीं होता बराबर में घर बसे। हाँ, हाँ, तेरा बेरा देराणी जिठाणी के हुआ है? पता तो मेरे को सब कुछ होता है, वो तो आप जैसे लोग समझते हैं, मेरे को कुछ पता ही नहीं है। हाँ, हाँ, वो तो दिखने लाग रहा है, कितनी तेज है तू। थारी बकवासां तै मैं आली तंग, और हो ली तेरी आरती, जाके घर ने टूक चेत ले। देखो मम्मी जी, चूल्हे पे रोटी मेरे से तो बनेंगी नहीं, मैं तो बनी बनाई खाऊंगी। और कुछ काम हो तो बताओ। हाँ, काम कौन सा करेगी? रोटियां वाला तो कर दिया पूरा, बनी बनाई खाओगी, कौन बनाओगा? नौकर ले आंदी है कदे। जुबान को बंद रखो, तेरे से बात नहीं की मैंने। देख ले भी माँ, बात बात पे मेरा टोक रोकै। आ जाण दे तेरे बेटे ने, बात करूंगी, मैं भी कोनी करती कोई काम। हाँ तो मत कर। अब की बार देखना तू प्रसाद कैसे नकारना। ओ मेरी बुआ। दे दे चप्पल। हाँ, दे गुस्से दे चप्पल, इन्हें पे ध्यान रखे के मैं इनको इतना आरता करते ही रखा कर, घेरते ही ना आया कर। देखो मम्मी जी, साफ सीधी सिंपल बात है, घेर को भी शुद्धता चाहिए होती है। फिर यहाँ पे नकारात्मक ऊर्जा होगी तो कैसे, क्या ठीक लगेगा? म्हारा तो किमे कोनी बेबे, सही सै जमा, म्हारे पितर राजी सै तो सब किमे राजी सै बस। ठीक सै, चल जाए बुरा तो लेके नहीं ना। मानने के बात ही मानी जाती है, ऐसे नहीं मान सकती मैं कुछ भी। बेरा नी, आप ना के समझ रहे हैं, हैं? जी करा जिस तरियां लागे रहोगे। के हो गया? ओए के था? मैं तो घर में नौकरानी बना दी और कुछ भी कोनी। अरे नौकरानी कित तै बन गई तू? रांड काम क्या करा है? ठिकाने सर तू पांदी कोन्या, सुन्ना घर ना छोड़ के कित फिरो तम ही। सही बात कही तने, एक तो काम करो फिर लोगां की मार खाओ। काल गया आईडी की। ईब तेरा किसने त्रिशूल बैठा दिया? और किसी की इतनी हिम्मत कोनी जो मेरा त्रिशूल मार दे। ये लिया राखी घर ने, इसने हाथ उठा दिया। क्यों? क्यों के सब दिन ऊणा टूणा में रह जाए, बेरा नी के पटवा के लिया रख्या होगा। मैं इसकी देड़ी कोई भी चीज कोनी खाऊं। अरे चीज कोन्या खाऊं, इसा के खुआवै थी तेरे तै है? अरे मन्ने न्यू बता दे, प्रसाद में या पीली बर्फी कद तै चढ़ाण लागे? मखाणे, बूंदी, पतासे तो मन्ने घणे देखे थे। अरे बोला बोजड़ा, प्रसाद तो प्रसाद हो है। अर अगली देख, सुबेरे उठते साथ नहा धो के भगवान का नाम ले, सड़ांधली रांड तू 10-10 दिन तो नहांदी कोन्या। तन्ने कदे घर ने जोत बत्ती करी है के? भाभी का आए पाछे शाम सवेरे मंदिर में जोत लागे सै, आच्छी घर में धूप खिवे सै। अच्छा, यो काम मैं भी करण लाग ज्यूं, फिर बैठे देखे जाइयो, किस टाइम रोटी बनेगी, किस टाइम तमने खाणी पड़ेगी, और करे भी के है या? करण ने अपने आप कर लेगी, या नहीं आई थी जिद लै कुण करया करता? तेरे तो ना आदमी देखते साथ पां कट जाए। पां क्यों कट जाए? बराबर नहीं है, काम तो करना पड़ेगा। इब टिक्कड़ पोंपोगी, मैं खुआऊंगी उसने। और ज्यादा दारू पी के ना चलना चाहिए, फिर के पुंदड़ पड़ी तू? घर तै बाहर काढ दूंगी। अच्छा। इतना हक सै मेरा इस घर में। न्यू कोनी भाज के बड़ रही हूँ, या तो मॉल की कुत्ती है। तेरा मारूंगा मैं थप्पड़ है, बोलना सीख ले। क्यों? हाँ। के गलत बोली हूँ मैं? चल। 11-11 बजे तो उठा है या, फिर इसकी सिंगार पूरे हुआ, नहा धो के ने। तो फिर किमे तो कर दी होगी अगली तू रे। ठीक सै तो। इसे बात एलर्जी है नी, तो मैं भी नहाई धोई रहूंगी। 10 बजे मैं उठूंगी, आपे आँख खुल जाएगी सारां की। सारा ही काम बढ़िया सै करने को भी है। ए ताई, रुकिए। मन्नै सुनी तम मोल की बहू ले आए हो। हाँ बेटी, फिर मोल की ना सै वा। मोल की ना सै? सारा गाम में रुक्का पड़ रहा, क्यों झूठ बोला है? ए मोल की कोनी, तोमर का गेल्ला एक छोरा का आणा जाणा था और उस छोरा का था इनका गेल्ला आणा जाणा। हमने तो बस खर्चा पाणी लगाया सै और पैसे ना लागे म्हारे। फिर ताई मोल की तो हो ही गई, जब खर्चा पाणी तुमने ला दिया और उसमें कसर के रहगी? ए मोल की बहू तो वा होया करे जो कोई बीच में 2-2.5 लाख रुपये खा ले। हमने के, हमने तो रोटी टुका का खर्चा लाया सै बस। फिर ताई बात तो वाए रहगी, चाहे तो तम खुद जाके दे दो अगले ने रुपये, चाहे किसे बिचौला ने टोह ल्यो, बात तो एक ए है। ए बेबे, मन्नै कोनी बेरा, छोरा का बहू आगी और छोरा लपेट लिया, ना कवारा हांडै था। फिर मन्नै नू भी सुनी है कि सुथरी घणी है। हाँ, बहू तो सुथरी बेबे, हाथ लाई मैली हो सै। ताई, देखिए कदे ये धोले है ना, भीतर तै घणे काले होया करें, कदे तमने धोल पोंछ कर ज्या। मतलब के है तेरा नू कहण का? मतलब तो यो है, तन्नै बेरा है अपणा गाम में कै आली मोल की, एक ने भी बसाया है? आधी रात होंदे सब किमे लपेट कर जांदी बणे है। एक बात तो सै भाई सुमित है। हाँ भाई। बहुत बहुत दिन में चक्कर मारा है भाई। भाई, रूट इतने लंबे लग गए। संभाल लिया कर यार, कोई बात कोनी, कमाई तो ये कौन है? अरे तेरी भाभी है। तन्ने कद ब्याह करवा लिया? तन्ने कोनी बेरा था? ना, मेरे ते तो किसी ने बताई है कोनी। हाँ भाई, तन्ने बेरा भी कुकर पाटेगा, दो दो महीने बाहर रहो है लगदर तू भी। भाई, रूट इतने लंबे आवे हैं, तन्ने बताई भी कोनी, बस भेज दूं बरात में। अरे भाई, बस की जरूरत पड़ी है कोनी, दो गाड़ियां में काम चाल गया, अर वे भी रिश्तेदारी आली इकट्ठी हो गई थी। कौन सा गाम की है भाभी? अरे गाम कोनी, जन्नत सै जन्नत है। अच्छा रे। हाँ, ससुराल जाण देनी है ना, पहाड़ां के दर्शन हो जाए, बिच हरियाली, झील, झरने, ओ हो हो, जी सा राजी हो जाए भाई। के बात है, नी ना शिमला कानी तै ल्याया है के? अरे थोड़ा सा परे नै बिक गया तू, हिमाचल तै सै। अच्छा। हाँ, दिखदा कोनी तन्ने? हाँ, लागी तो मन्ने उसे साइड की। हाँ। नू कर, चाय बना ले, कई दिन में आया सै यो, और किमे खाण का भी ले आइए। ले। देख्या? तेरा कड़ा सूत सा दिया। अरे सूत, तन्ने तो वा बात तो बाद में बताऊंगा मैं। तू तेरा ले बता, तेरा किते साटा सध्या कोनी? अरे मेरा तो किते कोनी सध्या। तू नू बता, तू या ब्याह के ल्याया है ना, ओड़े मेरा भी जुगाड़ बन सके है के? ए मेरे यार, सादा तो ओड़े सध्या करे, कोई चीज मोल लेणी हो, या तो अपणे घर बरगी बात सै। मेरी बात सुण, इस तै न्यारी पांच और सै, और नू दूध बरगी धोली, एक नै लको ले और दूसरी नै काढ दे। अच्छा रे, कर फिर तो बात। बात तो करी कराई पड़ी है, लेकिन नू करिए, हाँ। ना 50,000 रुपये तन्ने देणे पड़ेंगे। बेरा है क्यों? मैं 50,000 रुपये मैं अगले ने दूंगा, मैं छोटी मोटी टूम छल्ली करवाऊंगे, भाई इतना तो लग ही जा है, अगले का जुगाड़ कोनी। वो के कह्या करें उनने यार, वे झोपड़ी सी, ऊंछैन सी कोनी घाल लिया करदे, हाँ, उन में रहे हैं। टीन आली में। हाँ, टीन भी कोनी यार, घास फूस लगाई की छात बना रखी है। अच्छा। गरीब जुगाड़ सै जमा ए। घणे गरीब सैं फिर तो। इसका बाबू तो है ना, वो खाण आला ठेला लगाया करे, ये चाउमीन, मैगी और ये ब्रेड पकौड़े इनका, और वो भी किराए पे। आधा खर्चा तो ओड़े चला जा है, और किमे खाण पीण में बचे तो इसे ही सै। ठीक सै, मेरे तो या पसंद है, तू बात कर। अरे लगदर है, के बोल रहा है, इसकी तो रजिस्ट्री हो ली, औरां की बात कर। अरे औरां की करूँ था, मेरे मुंह तै लिकड़ गई। तू है कहो था, सारी एक सी सै। हाँ, हाँ, एक सी तो सही। अरे चाय कितनी देर में बनेगी? या टंकी लेके कुण गया था? पड़ोसी लेके गए थे। तो किसे ने देओ ना टंकी या, तो अगले नू कह दिया करो, एक बार उसतै बात कर ले। भाई प्रदीप, बात करनी है मन्ने तेरे तै। के हो गया? के हो गया? घणी ए बड़ी बात हो रही सै। हैं? और जा अपणे गेल ए बन गई, तो नू सोच ले, मुंह दिखाण का काम नहीं रहवांगे। तो साफ साफ बोल नी माँ, बातां ने क्यां तै घुमावे है? बेटा, 10 बहू आई थी गाम में मोल की, और एक भी नहीं डट रही। अरे बहू तो गई जो गई, गेला सामान भी सामर लेगी। अरे भाई, यो काम आपणे नहीं कर दिया ना, तो मारे जावांगे हल्ली। माँ, सारी एक सी कोन्या आया करे हैं। और वो जो ल्या रहे थे ना, उनके हालात, बोलण के चाल चलण, सब किमे तो अलग था। और इसका नहीं देख बेचारी, देहाती लागे देहाती, इसके संस्कार कोनी बे माँ, चोरी चारी करण आले। देख लिए, धोखा में जमाई के कान पाटेगे, अर तम कूणा में बड़ बड़ के रोओगे। रही बात ले जाण की, मन्ने तो मेरी सारी टूम मेरी माँ धोरै पहुंचा दी। अपणे घर में माँ की टूम बच री है, दाणा की टंकी है, वा कदे ले जियो। तेरा मारूंगा सिर में बल्टियां मैं। आगे ध्यान में, तेरे माथा पे के लिख रखा है, तू सपुरुष है, तू चोरी कोन्या कर सकदी। बकवास नहीं कर देगा, ले जदी मेरे ऊपर बात आ जाए, क्यों? तो फिर तू उसको माथा पे लिख रखी है के? अरे भाई, सही कहण लाग रही है, गाम में भी जिक्रे भी चल रहे हैं। अरे आई नी जद नाटगी थी मैं, ना घर में बाड़ो, तो हमने पंगे करे, लागे माँ बेटा ने। एक बात बताऊं तन्नै, गाम तो नू भी रुक्के मारया करता, अक म्हारा सुसरा ना आप अपना ब्याह करवा लिया, बड़ना छोड़ दिया। फिर छोड़ेड़ा ठीक था, जे किमे लेगी या करता है, माल काट के, फिर क्या करोगे? माल काटने के सोने की ईंट काट के ले जाएगी, पिल्ले खोरे पड़े हैं, ले जाएगी पाड़ के ने। भाई, चाहे खाली पैर टेक दिया हुआ करता है, तो भी बट्टा लाग जाएगा। कोई न्यू कोनी कहवै खाली गई सै, न्यू कह देंगे किमे समेट के लेगी। माँ, किमे बट्टा कोना लागा है, ठीक सै, जो करना रहा उसके मांजणा नहीं मारया करे हैं। देख ले, इसका समझ में कोनी आवा, माँ, कितना है किमे कह ले जी, जिस दिन बाजेगी नी, उस दिन मैं बता दूंगी। ए चंपा, इन्हें ना मानण दे बेबे, आप इन्हें ध्यान रखना पड़ेगा। हाय माँ, के सब दिन उसका आगे पीछे हांडांगे, घर का काम कोनी करना। बेबे, मैं तो सब क्यां का ताला रखूंगी, पाछले कमरे में तो इसने पां भी ना धरने दूं। ये ल्यो। आ ल्यो का के मतलब? सही कहण लाग रही हूँ भाई। बिना बात की लड़ाई ना करवाओ तू। पेटी पाछला में धरी है, सारे सूट उसमें है। फिर सूटां ठा के ले जाएगी, कौन तो कम पुराना है। ठीक है, कोनी माथा मारना। टूंटी आण ना हो रही है, मैं तो नाली जोड़ूं। पाछली कोनी भाई, तेरी दादी की टूम मेरे धोरै धरी सै। के जवाब दूंगी तेरे चाचा और ने? न्यू कह देंगे, बैरण ल्या के बाड़ दी, अर के नाम सारा सामान टुवा दिया। बैरण दिखत ना यार। बैरण ना चा, धोळा खा लड़े तो के नाम से रुक जाएगा इसका वो? तो माँ क्या बोलण आ रही है वो काम? तो गाम की बात मत ना सुना करे, ये नुआ सिखा सिखा के, पट्टी पढ़ा पढ़ा के ना नाश करवा देंगी ढूंढ का। गाम की बात बिटोड़े बता दिया करे सै। बिन्ने चर्चे चलण लागे के, अब वो इतनी गई सा यार, या और आ गई है कड़े। वो सुरता का बहू बाज गई, हैं? देहात की होगी। फिर? फिर? वाले की सब क्या है ना? आई साढ़े लाई। कितनी मेर आण लाग रही छोरे ने। आ तो मेर तो सच्ची आण लाग रही, फिर तामे लाग रे जाए तारण की में। भाई, तू तेरा काम कर ले, वो काम म्हारा सही, हमने के करना सै? म्हारे पै ना सुनी जाए रोज की बकवास। तामा ना है, किम्मे कोन करना, नाश करके बैठ जाओगे। खुरपा समूह वाले आगे न लेना है। मानी को मना ना छेड़या करे, ठीक सै नी? इसमें पाओगा कोई ना कोई कपड़ा। ये है। मम्मी जी। और ये मम्मी जी, इसमें के धर राख्या था तन्नै? बाहर लिकड़ तू, आड़ै कोनी बात बना। एक मिनट रुक, इसमें कपड़ा देखूं हूँ मैं। मैं तन्नै इसे कपड़े दिखा दूंगी, लेके आ रही है। चल। अरे मेरी बात सुन ले, मंदिर का कपड़ा जल गया, रेड कलर का कपड़ा ढूंढ रही थी इसमें। मंदिर में तो रेड कलर के कपड़े की जरूरत होती ही है। तन्नै कपड़ा तै कोई मतलब कोनी, तै करे थी चोरी। तेरा तो न्यू होगी कोई कोनी करने, मार ले हाथ संदूका में। अरे मम्मी जी, मेरा ही तो घर है, मैं अपने घर में चोरी क्यों करूंगी? रहण दे, रहण दे, मोल की बहू कदे घर ना बसाया करे, घर ना लूटण खातर आया करे। और तू बाहर चल, तन्नै ओड़े देखूंगी मैं। अरे आपने तो गलती समझ लिया मेरे को। ना, ना, बाहर निकल तू। अरे मम्मी जी रुको। के रुकूं? हैं? शर्म कोनी आई तन्नै? ये बेशरम है। क्या बदतमीजी है ये? बदतमीजी कोनी, पाड़ पे ठा गया तो। और सारा गाम ने इकट्ठा करूंगी, कुणबा ने इकट्ठा करूंगी। कुछ क्या हो गया? के पेटी खोल रही थी? हे भगवान, हाँ। ऐसी सोचा थे नहीं, वाई बन गई। देख ले। ए, कुछ ना सोची तमने, कुछ नहीं बनी। बावली बूच बात करे है माँ तै। हाँ, बावली बूच। हो गया के भाई? मेरे लिए संदूक खोली बैठी थी, इन्होंने पूछ के काढ़ा थी उसमें तै। संदूक में तेरा के धरया था? के देखा थी उसमें? अरे बहना, मेरी बात सुन। सुबह जोत लगा रही थी, लाल कपड़े पे तिल्ली पड़ गई, वो जल गया, तो वो ढूंढ रही थी मैं माँ की संदूक में। खामखा माँ ने तो और ही कुछ समझ लिया। छोटी ही बात का कैड बड़ा बतंगड़ बना रख्या सै। के बात है माँ, तेरा दिमाग तो ठीक सै ना? दिमाग ना सटक रहा भाई, और मैं तो करूंगी तेरे मामा ने इकट्ठे, फोन करके इबे बुलाऊंगी। तो और दूध का दूध और पानी का पानी करवाऊंगी। तो मामा इसका ताला लगा के जाओगे पेटी का? ताला क्यों लगवा के जाएंगे? इसने कढ़वाओ भाई, मैं ना रखण दूं आड़े। ले। कढ़वाओ। छोड़या जोड़ तो ले आए, छोड़े। अब कहाँ जाऊंगी मैं? गांव में सै या, खूंटे पर तै खोल जाए और उल्टी बांध जाए। आज तो संदूक खोल दी मिली सै, और दिना तो बांध के पंडोखड़ी काख तले दाब दिए दिखेगी। तन्ने कच्ची देख लिया, पंडोखड़ी बांध दी। स्याणा ना बणा घणा, या बात कहूं थी, मेरे लिए तो जचाया कोनी इसका है। या बात ब्याह करण तै पहले सोचनी चाहिए थी, या बात जाएगी। देखो पति परमेश्वर जी, आपको तो सब बातों का पता है, ये माँ तो खामखा गरम हो रही है, आपकी फिर भी रियल मॉम है, इसको समझाओ बैठ के। समझाण लाग रहा है। नकली समझ गई, ये तन्ने आवे मूछ कढ़ाणे, मन्ने ना आंदे। माँ, खामखा की बातां का बतंगड़ नहीं बनाया कर। बतंगड़ तो होगा भाई, तेरे फूफा ने बुलाऊंगी, तेरे मामा ने बुलाऊंगी। अरे के सौदा है यो? माँ, पंचायत जोड़ने की किमे जरूरत कोनी है माँ, कामां के जगह काम चल रहे हैं, ठीक सै। तो तड़का किमे सामान लिकड़ गया तो उसके जिम्मेवार कौन होगा? के काढ़ के ले जाएगी? तेरी टूम धरी हूँ, न्यारी धर ले तू। अच्छा। अरे कोई बात नहीं। तू मन्ने बैंक में जमा करवाया। अरे मेरी बात सुनो, दुकान से लेके आओ मेरे लिए कपड़ा, मैं संदूक में हाथ मंगवा ले, कितने दोबारा मंगवा ले। करूंगी। तन्ने किमे चाहिए ना, तू मन्ने बता दिया कर। ओके जी। इनका मुंह माथा मत लाग्या कर, ये तड़के ने के बेरा के नाम लगा देंगे। ठीक है। बताओ जी, घर में इसे में रहंदी होगी, म्हारा मुंह माथा नहीं लगेगी तो और किसका लगेगी या? ये तो फिर नू थोड़ा ना आया करे, तो हमने चोर बना दिया। सही चोर है, क्या मतलब था? ओ भाई, देखो, इसको समझा लो। मैं इसको गोडियों के नीचे दे लूंगी। ए, दे लेगी, सुन्नी सै या, गोडियों तले दे लेगी। मारना कोनी यार। चोरी ऊपर तो सीना चोरी है। मैं यूं कहूं, एक थप्पड़ की जान नहीं है, ठीक है? हाँ। तो आगे नो ले, जो सा काम का था ना, उसने कर ले। हाँ, हाँ, काम करण की रहेगी मैं तो इस घर में। ये रह गया काड़ा भूरी बांदरी बस। बताओ। तो माँ इसका के खोट सा, भूरी सा तो या। बताओ आप। ना, वा झूठी नहीं कहते, यो काम होवेगा और साची होगा, चाहे कद्दे हो जियो। कैसी बातें कर रही हो आप? कैसी कोनी कर रही मैं, सही कर रही हूँ। इतनी बड़ी होके बोलने की तमीज नहीं है आपकी मम्मा को। कोई बात कोनी है, आप बहुत बढ़िया पढ़े लिखे समझदार हो, इनका गेला उल्लू के पट्ठा गेला ना पागल बनो। ओए। ओके, आप ऐसा करो, मेरे लिए रेड कपड़ा लेके आओ, जाओ। तू लड़िए ना किसे गल्ला है। ओके। ओ भाई, समझा माँ ने यार, नू थोड़ा ना आया करे घर में। कोठड़ी में बच्चे पड़ के। अरे नहीं जा रही। हाँ। हाय माँ, जितना मौका पे थ्यागी थी वा, ओड़े गड़ देंदी, आपे भाजेर घर छोड़ के ने। मरवाओगी मने, या तो खा खा के पड़ रही सै सांडनी, मेरे बुढ़े हाड। माँ, जिसमें जो गुण हो नी, वो दिखा दिया करे, और आज इसने दिखा दिए, मौका हाथ तै काढ दिया तने। ये मौका हाथ तै कोनी काढ्या, यो टिंगर भी तो ना मान रहा, कितनी कहूँ, और ये तो वो मान जा ने, तो कदे की कढ़वा दियो इसने। हाँ, कढ़वा दिए। ये मेरे देख लिए तू, कदे न कदे नी, सारा किमे ऊंच बार के ले जाएगी या। ना बेबे, मेरे गेला तो वा बन रही सै, ना तो रात में चैन पड़दा, ना दिन में पड़दा। वो भैंस हाथल हो जाया करे ना, और गाम चल जाया करे, उसने भैंसे दिख्या करे, मन्ने तो या बन्नो दिखा सै खड़ी। हाँ, मौका हाथ तै लिकड़े पाछे तो तन्ने न्यू दिखेगा। अच्छा, मन्ने दिखा, उल्टी मन्ने कहण लाग रही तो सै। के कहूँ तो, तू मन्ने रुक्का मार लेंदी, मैं आ जांदी, हैं? टूम इतनी तो राखी है तन्ने, कौन संभाल करेगा उनकी? तो के करूँ इब इनका बता? तू मन्ने दे दे, मेरी माँ धोरै पहुंचा दूंगी। ना बेबे, तन्ने ना दूं। क्या खातर भी माँ, तेरे मेरे पे भरोसा कोनी, इसके ऊपर भरोसा है तन्ने, या भाज्या कोनी गी। ये तो मन्ने ही करना पड़ेगा किमे न किमे। तू के करेगी, बता तो दे मन्ने। प्रदीप। हाँ। तेरे धोरै आऊं था। मेरे धोरै? हाँ। के काम था? अरे वो एक काम है, देख, टुकड़ी धोली लगवाई थी, मैली होण लागी, थोड़ा ब्याह करवा दे। अच्छा, वा बात के है मेरे यार, तन्ने तो मैं डरा दिया, मैं बेरा नहीं भाई, के काम की बात होगी इसी। अरे छोटा काम कोनी, यो काम तोला करा तू। यार, तावला तो के जमा नू हाथ पर धर के करवा दूं मैं, बस नू है, 2-4 दिन का टाइम तो तन्ने देना पड़ेगा यार, मैं भी थोड़ा उलझ रहा हूँ काम में। अरे, मैं परसों जाऊंगा, तू मेरे छेती चल पड़िए। परसों तो यार देखी, मैं तन्ने पक्की तो हाँ बता कोनी सकता, के बेरा एक दिन और लाग जा फालतू, अगर बन गई ना सलाह तो मैं तन्ने बता दूंगा। देख भाई, इस घर पे ना इबे 20 लाख रुपये लाए थे, दिन कट जे है ना तो रात कोनी कटदी, और रात कट जे है तो दिन कोनी कटदा, खाली पड़ा रहा है। तू चिंता ना करे, तेरे दिन भी कटेंगे और रात भी, तेरे भाई पे भरोसा रख। तू तोला करा जुगाड़, घर में है ना पायल की छन छन होनी चाहिए। ले, ये 50,000 रुपये तन्ने कहे थे। आहा हा, यो काम बनया ना इब। इब तो मैं अभी बोलण जी हो जाऊंगा ना अगले ने। तू बोल अगले ने, पर काम करा फटाफट, रुपया की चिंता ना करिए। डट जा, इतना ताता ना खावे, भाई सै तू मेरा, काम करवाऊंगा तसल्ली का बढ़िया। तू भी नू कहेगा भाई ने एक नंबर का काम कर दिया। ठीक है भाई, मन्ने तेरे पे पूरा विश्वास है, पर एक बात का ध्यान रखिए। हाँ? भाभी की जितनी हाइट है ना, और भाभी का जिसा रंग है, उसी आनी चाहिए। अरे मेरे यार, इनका तो खरणा है सारा ऐसा है, मैं नू कहूँ जमा धोले, एक ते एक। इस तक किमे ना किमे 21 पाओगी, 19 नहीं। 21 पाओगे ना, तो 10,000 रुपये तन्ने मैं फालतू दूंगा। अच्छा? हाँ। चल ठीक सै, तो इब तो मैं भी जाऊँ, मन्ने भी काम सै। ठीक सै। कर लिए बात है। आहो। क्या दिक्कत है? समस्या है कोई? के समस्या है? क्यों छट्टे मार ला रे अड़क के? भभूति ले रही है, के सौदा यो? हे राम, क्या तुम शराब पी के आए हो? शराब कदे पिए नहीं हमने, बस मैं तो आज खुशी के मौके पर लाल लाल पाणी जरूर पी के आ रहा हूँ। राम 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 राम, ये क्या देख लिया मैंने? उठो यहाँ से, अभी गंगा जल सारे छिड़का था, अब फिर अशुद्ध कर दिया। उठो यहाँ से, बाहर निकलो, कहाँ के आओ? बाहर की तो घर म्हारा, घेर म्हारा, जगह म्हारी भाई, के मतलब यो? मैं बोल रही हूँ, निकलो यहाँ से। ओहो, निकल, निकल, निकल। भारी मिल जाएंगी चप्पल। बेशरम इंसान, तेरे को शर्म नहीं आई? पूरा घर अशुद्ध कर दिया तूने, हैं? क्यां का अशुद्ध कर दिया? लग रही मेरी चरण पादुकाओं का तू धक्के है मारणा। के बोलण लग रही सै? संभालो, संभालो अपने बेटे को, मूत पी के आया, मूत। मेरा बेटा तो नहा के आया होगा, तन्ने ठेका सै? ये तो नंगे नाचेंगे उरे। कैसी माँ है तू? हाँ, मैं तो इसी माँ सूं। अपनी औलाद को बिगाड़ने में लगी है। मैं तो बिगाड़ूंगी मेरे बेटे ने, और तू बिगड़ी बिगड़ाई रही रे। मेरे घर में ये सब नहीं चलेगा। हमारे घर में तो कोई शराब को हाथ भी नहीं लगाता। घर में नहीं, गांव में भी कोई नहीं पीता। ए झूठी किते की, मर जा किते डूब के ने। हाँ, डूब के मरण की जरूरत है कोनी। लाग रही है सफाई तारण, हम तेरे को ल्याण गए ना। ठीक सै। शुद्ध गंगा जल था ये। इस तरह नहा ले, तेरी शुद्ध अकल हो जाएगी। तमीज नाम की चीज ही नहीं है। हरियाणा से हो आप, गंगा जल का ऐसे ही अपमान कर दिया आपने। रे, या इसी इंग्लिश सट्टा में ना दुश्मन दिखाई दे सै, काट दे इसने घर तै। आज तो या तेरे धक्के मारे सै, अर तड़कै या उसका मारेगी तोमर का। इसे का घर हो गया, म्हारा तो किमे कोनी फेर आड़ै। इसका घर कितना हो गया? हम तो इतनी रुपये दे के ले रहे। देख। निकल यहाँ से। बकवास नहीं हो। हो जाए। मैं ये बोल रही हूँ, मेरे घर से निकल। मेरी बात सुन ले, ऐसे बात नहीं। एक ऐसा मारूंगी, दीवार में पड़ेगी। लगा के देख हाथ। चल निकल, निकल यहाँ से। क्या मतलब है क्या, हाँ? निकल यहाँ से, चल बाहर निकल। और तू भी निकल, अशुद्ध कर दिया माँ बेटे ने मेरे को। अरे यार, जब वो पी के आ रहा था, तो तन्ने उसके गेल इतना माथा मारने की जरूरत ही नहीं थी। और दूसरी बात या है कि वो इसा कोनी, वो पी के ही बोल गया बस। ऐसे कैसे ना बोलूं, घर तो मेरा भी है। वो शराब पी के आया, उसके साथ साथ नकारात्मक ऊर्जा आई है, और रिश्ते में भी उससे बड़ी हूँ, सामने बोलता है बिल्कुल। यार, नशा में जो आदमी हो ना, उसने नू कोनी बेरा होया करता अक वो के करण लाग रहा है। तन्ने यो काम नहीं करना चाहिए था। ये सब बोलने की बातें होती हैं। देखो, उसको ये पता था ये मेरी माँ है, उसको ये पता था ये मेरे भाई की वाइफ है, और तो और उसको ये भी पता था मैं अपने घर में ही घुसा हूँ, दूसरे के घर में जाके कुछ क्यों नहीं बोला वो? तो मैं समझा दूंगा ना उसने। आपका समझाने की जरूरत ही नहीं है, मैंने ही समझा दिया, धक्के मार दिए और बोल दिया इस घर में तब घुसेगा जब शुद्ध होके आएगा, नहा धो के बिल्कुल साफ सुथरा होके, और सॉरी बोलेगा और प्रॉमिस करेगा कि आज के बाद नहीं पीऊंगा। चल, प्रॉमिस वाली तो मैं तेरी बात मान ल्यूं हूँ, मैं भी कह दूंगा दारू कोनी पियूंगा आगे तै। फिर यार धक्के नहीं मारया करते, अपने घर में तो आदमी कित जावेगा बाहर। मेरी बात सुनो, जब इंसान को अच्छे से बात समझ में नहीं आए ना प्यार से, तो उसके साथ ऐसे ही करना पड़ता है। यार, आपां बड़े हैं, आपां ने समझनी पड़ेगी, घर ना बांध के चलना पड़ेगा। मैं बोल रही हूँ, हम बड़े हैं, हम बच्चों को अच्छी शिक्षा देंगे तभी वो ठीक लाइन पे चलेंगे। यार, तू तो बहुत आगे की सोच के चल रहा है, मेरा तो नहीं ये चीज ऊपर को जाण लाग रही है। आपके नहीं समझ में आवे, पर आपने टेंशन लेने की बिल्कुल जरूरत नहीं है। मैं हूँ ना आपके साथ, बिल्कुल घर को अच्छे से चलाऊंगी। ये मैं तन्ने बताऊं, जब उसका नशा उतरेगा ना, वो आके अपना आप तेरे तै माफी भी मांग लेगा। मन्ने इस बात का बेरा है। अच्छी बात है, हम बड़े हैं, माफ कर देंगे अगर माफी मांगेगा तो। या बात तो मैं बोलूं था तन्ने कि तू उसने प्यार तै समझावै ने, तो वो जद भी मानना रे। प्यार की भाषा उसको उस टाइम पे नहीं समझ आ रही थी, ऊपर से आपकी मम्मी जी आ गई, ऐसे बोल रही थी, "मेरा तो पिएगा, नहाएगा शराब से मेरा तो।" देख, इब मैं तन्ने बताऊं, जो आदमी पी रहा हो ना और उसने कोई चढ़ाण लाग जा, तो वो उसे की ओड़ चाल्या करे। तो माँ ने के करया, मौके का फायदा ठाया। नू बेरा था, ऊं तो ये मेरे कानी बोलना कोनी। आई बात समझ में? कोई बात नहीं, माँ से भी भिड़ गई मैं तो, क्या करती। तू सबका गेल ना उलझ्या कर, चाल नीचे। कोई नहीं, आप भी आ जाओ। आप यहाँ बैठ के क्या करोगे? खामखा गिर गए तो फिर ऐसे नाम आएगा, बहू ने गिरा दिया होगा। आजकल वैसे भी कांड चले हुए हैं। अरे मैं बालक थोड़ी ना हूँ यार। कोई नहीं। तोमर। वो तो नहीं है यहाँ पे। कित गया भाभी वो? बाहर जा रहे हैं, बताओ। बताओ के थे, रपिये ले रखे उसने 50,000 रुपये। तो फिर? तेरी बेबे खातर लिए थे 50,000 रुपये, ना तो उसने ल्यांदा और ना मेरे रपिये देंदा। कैसी बातें कर रहे हो? मेरी सिस्टर के लिए आप पे पैसे क्यों लेंगे? वो तो पढ़ाई करती भी नहीं। तेरी भाण की कीमत ला रखी 1.5 लाख रुपये, 50,000 रुपये तो एडवांस ले लिए और नू बोल्या 1 लाख रुपये जद आ जाएगी जद दे दिए। तेरा दिमाग खराब है? मेरी सिस्टर कोई निर्जीव चीज है जो आप उसकी कीमत लगाओगे? घणी बकवास तो करे ना, तू रपियां में नहीं आ रही है। मैं पैसा में ना आ रही, समझ में आ गई? शादी करके आई थी यहाँ पे, खर्चा तो लगता ही है शादी में। और मेरी सिस्टर के बारे में ऐसा बोला ना, एक मारूंगी कड़ाक। ये रैपटे रूपटे है ना, और किसे ने दिखाइए, चाहे तो मेरे 50,000 रुपये दिवा दिए, नहीं तेरी बेबे ने लियाइए उरे। घणी फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, ठीक है? मेरी सिस्टर बिकाऊ नहीं है। जरूरत तो मैं बता दूंगा, आण दे उसने। क्या कर दोगे? वो तो सारा बेरा पट जाएगा, के करूंगा के नहीं। तू चल, चल, काम कर अपना। बेवकूफ इंसान। इंसानों की भी, इंसानों की कीमत लगती है। क्या बोल दूं उसको? बेवकूफ है वो तो, मैं बताती हूँ उसको। बर्रा बटा न्यू था, मिक्सर है, सब किमे पड़्या है। छोतक छोतक सै सब क्याहें के, दाणा तो सै ए कोनी। भाई प्रदीप। हाँ माँ। बात सुन ले भाई, कान खोल के। दरवाजे में इतने आदमी बैठ्या करते, कोई भी कोनी आंदा इब। अर तन्ने भी बेरा सै, सवेरे सूरज लिकड़दा ना अर होक्का पींदे ना, अर रात के 10 बजे तक बैठे रहा करते, कोई भी कोनी आके चालदा। फिर थमने पंचायत जोड़ के करणा के सै? जो माणस ए नहीं है घर में, तो उड़ै होक्का पीणिये आवैं सैं, तो अच्छी बात कोन्या बे माँ, कोई दिक्कत कोनी है, नहीं आंदे तो बढ़िया हो गया। अरे या तो थी ये, तू भी इसकी बाणी बोलण लग गया के? इसने छुटवा दिया आणा जाणा, ना पुराणी बैठक कोई ना छोड़्या करे। तो बैठक होया करे खसमां सेती, खसम सै ए कोनी, ना तो मेरा दादा अर ना मेरा बाप। थम तो सो, उसकी औलाद तो कुहाओ सो। तो बे माँ, 20 किल्ले खेती करूँ मैं तो, मन्ने कुहाँ टाइम है? तो बात सुन ले भाई फिर। दो घड़ी तो बैठा है तू भी, हैं? सबका आणा जाणा बंद करवा दिया, तड़कै नै हमने भी घर तै काढ देगी वा, जे न्यू ए चालेगी ना तो। बेबे, इसे का काम कर देंगे आप ही। हिस्सा करूंगी भाई दो, और जो इसके नाम हिस्सा होगा और म्हारे में, पां नी टेकण दूंगी, पंजे काट लूंगी तलाकण के, जब म्हारे में आगी तो। एक बात बताऊं के तन्ने? हाँ, बता दे। बिना ए बात है, ऊपरी सीख की चादर नहीं ओढ़्या करें। ऊपरी सीख की चादर ओढ़ रही हूँ मैं। तो और के है? नू बता, वो पतला है तो ढूंढ सै अपणा। इतना नू भी कोनी है भाई, तो आलीशान बंगला घल रहा है, बीच में कांध लिकड़ जाएगी। भाई चाहे किमे भी हो, बस हिस्सा तो हिस्सा ही होगा, जिद्दे टिका गया इतना कौन टिका है। अरे माँ के गलत कहण लाग रही है, कम से कम न्यारी होगी तो आपका करके तो खा लेगी, हमने तो कोनी टेंशन देवेगी। ये घर में दो बंटवारे कोन चाल्या करें हैं। उसमें नहीं चालै ना तो अपने दो कमरे आड़ै घाल ले। माँ नू कुकर घाल ल्यां, तो यो घेर बणवाया था, हैं? भाई, चाहे किमे करो फिर, मैं तो इसका सिर में ना रहूं और ना रहने दूं। खर्चे भतेरे बे माँ, मैं सोचूं ट्रैक्टर नया लियावांगे, यो पुराणी आई, यो दिक्कत करे सै। ट्रैक्टर अगले साल लियाइयो, इब तो ढूंढे बणावांगे और न्यारे रहवांगे। वो खर्चा आण तै पहले जो कोई सा काढ देगी, मार देगी, फिर क्या करोगे भाई? क्यां तै मरोगे माँ? पाछले जन्म का कोई लेणा देणा रह रहा है के? भाई बैठी खावै सै और बैठी दिखा है दुश्मन। और सीधी बात है, मैं तो अपणे तीन आदमियां की रोटी पो सकूं, चौथा आदमी ने तो पाणी का गिलास ठा के भी कोनी देऊं। या सुन ली, या बैठक नू छुटी है। इस तै ना छुटी या बैठक है, इस भूरी बांदरी तै छुटी है बैठक है, या तो पहले की आ रही है। देख ले माँ, सारे दिन नी मेरे ऊपर न्यारे विचार काढे जागा। जद तै मैं आई हूँ, जद तै सब दिन कदे चाह, कदे पाणी, सब दिन आदमियां ने दिया करदी, बाहर बैठे रहंदे। अर इब तो एक काम कर ले, यो चाट ला दे इस म्हैस कै आगे। बस एक काम काम बता जाणा है, न्यू वा मैडम कहेगी, चाय ल्याओ, रोटी ल्याओ, नौकर हूँ मैं इस घर की। घसेगी तेरी सुसरी तू। ले, ना वो बताएगी बैठी बैठी। ए, यो टंटा ए खत्म कर दूंगी। तन्ने तेरी माँ पे विश्वास कोनी के? सै माँ पूरा विश्वास। बस तो तू चाली जा अपणे कहणे, यो इसके भूख्या तै के होवे? सारा दिन उसे की मेर लेवेगा, न्यू कोई लुगाई की मेर ले ले। कोई ना बेटी, तेरे पीछे माँ का हाथ सै ना। बढ़िया हाथ राख है। हाँ, बढ़िया है बेटा, न्यारो कोनी। उल्टे काम में नहीं। उल्टे काम कित सै? तो लाई रही है। दो भाई होंगे, न्यारे भी होंगे। सदा किसकी चाली है? दो भांडे खुड़के भी, फूटे भी। न्यारे जद होया करें दो भाई, जद आपस में उनकी ना बनती हो, या फिर वो राजी सलाह में नू सोचां, भाई, आपां न्यारे न्यारे कमा ल्यां, अर अपणा न्यारे न्यारे रह ल्यां। अरे तो कौन सी कहाणी कोन ढूंढ में? अर तू धक्का देण की मान मान के ना, अर फूट गेरण लाग रही है। धक्का तो फूट ना गेर दी, ठीक सै। कई दिन तक कोनी बोलेगा, कमा के दे ही जाए तो बैठा बैठी खाई जाएंगे दोनों लोग, लुगाई कर रहा करे। एक बात बताऊं मैं तन्ने, अगला अपाहिज कोन्या, कमा के खुआओगा और अपणा घर बसाओगा, तन्ने बीच में भूंडी होने की किम्मे जरूरत कोन्या है। इसने कमा लिया और बसा लिया घर और खुआ दिया। उस सुमित पर ले रखे 50,000 रुपये, ब्याह का नाम लेके, अक तेरा ब्याह करवाऊंगा, इसका भाण सै, इसका आगे आगन और पीछे पूळा ना, वो दिन कर रखा इसने। हाँ, तो फिर कोई बात कोनी, उसने ले रखे होंगे, वो खुद भुगतेगा, तन्ने के दिक्कत है? अच्छा, वो के भुगतेगा? बड्डी तो घर में मैं सूं, मन्ने टोकेंगे। अच्छा, तेरे पे लेके जाएंगे रुपये? हाँ, मेरे पे लेके जाएंगे रुपये। तू देगी? हाँ, और आज ये तोड़ करूंगी मैं। चंपा ए, ए आजा, आजा, कर दूंगी तसल्ली। तो हमें डट जाओ। फालतू नहीं, बता दी है बात है। भाई, ये कोन मान रहे? सही कहा किसे ने, जिस घर का मुखिया टेम तै पहला चल्या जा ना, उस घर के नौ बारह बाट होया करें। देखणा पड़ेगा, घर ना जाएगी ना। क्या है ये? या इस घर की लक्ष्मण रेखा। मतलब, इसका हमारे घर में क्या काम है? चींटियां भी नहीं आ तो। तू रही इस घर में बड़ी चींटी, और भी कोई हो सका है के? अर तू उरे नै आ जा। अर तेरा सै निर्णय। अर कान खोल के सुन ले, इस रेखा तै उरे नै होगी तो तेरे पंजे काटे जांगे। तेरा रास्ता यो, बड़न का भी, लिकड़न का भी। मन को निर्णय हो ले ना, बड़ा इतना। ए, उरे ना। कहीं ये दन हो गया तन्ने। मन को चल। छोड़। मारी कर। छोड़। ये कर रहे हो, भाभी, हाथ जोड़ूं, भाभी, हाथ जोड़ूं। कर दिया काम है। नहीं ना। ये टकदी कोनी। आगी। मैं इनको उरे नै हो ले। कोनी आऊं। ना, खत्म कर दूंगा ले। सारा ढूंढ मेरा। तेरा किमे भी नहीं हो रहा है। मैं न्यू कहूं, कई दिन हो गए तो, चुप। राम तै बोल। चुप। कई दिन हो गए तमने न्यू सोचते ने, ये हरियाणा तै कोनी, हरियाणा तै बाहर की है। इन्हें दाब ले तम। सही कहण लाग रहे हम। कोना दब्बू। दबना पड़ेगा ये तो। तो उरे नै मत ले माँ, बताई दी तेरे ती। मैं ये बोल रही हूँ, समझा लो अपनी अम्मी को, परेशान कर रखा इसने मेरे को। मैं इनको कुतिया चुप हो जा, खून तो तन्ने म्हारा पी रखा है, अच्छा, अच्छा। कुतिया बोली मेरे को। मैं इनको कुतिया बोली। मत अच्छा, माँ। बांगड़ा सिर में पाड़ दूंगा ले। मार ना खाऊं तेरी। मैं न्यू कहूं, फोड़ दूंगी सुसरी का। अरे, कितनी बार छेड़ रखी है? ओ तारे। ए, ला भाई। कटण दे, कटण दे, रहन दे। हाँ, तो ये कर दे, ले, ले। बुरा बन रही तेरे में। क्यों? ये देखिए, ऊपर लटूर खंडा रखे मैं तने। तेरी रांड ने, या कोन तेरा काबू में। अच्छा, या रांड समझ लिया मैं। मरे बरोबर हो रहा तू। के बोलण लाग रहे हो? गलती सारी इसकी है। ओए! गलती कोनी, तू भी। मेरे क्यों मारा है? इसको क्यों नहीं मारता तू? हैं? अरे इसने क्या कर दिया? इसका क्या तुम्हारा हो फिर है? इसने हाथ उठाया माँ के ऊपर है। तो माँ ने करया हुआ किमे? माँ ने क्या करया था? लक्ष्मण रेखा। हाँ, तो फिर सही करी थी, न्यारे तो करे थे। अरे माँ, यो भारत पाकिस्तान का बॉर्डर है। ये बोल रही है इस खिड़की से निकलो और इसी से अंदर जाओ। बताओ, ये पॉसिबल है? छोटा सा तो ये मकान है। हाँ, इब तेरी खातर मैं हेली बंगला बनाऊंगी, छोटा सा घर में क्या ना रहा है। और जिस दिन तै इस घर में बड़ी थी, उस दिन का चौपट काम कर रखा जमा। सत्यानाशण है। क्या ना इसने देख देख रोवै है, मेरी नौकरी लागी, और मैं इसने उरा नहीं छोड़ता हूँ, गैल लेके जाऊंगा। नू देख लिया थारे इसकी सुहाण नहीं है, और एक घर में दो बारणे मैं होण कोन दूं। ठीक है, तो अच्छी बात है, ले जाओ इसने गैल। तू नू कर, अपना सामान पैक कर, चल, चलांगे। निहाल हो जाऊंगी जब। और के करूं भाई? बेचारी सुख तै तो रह लेगी, लठ दे रख्या उरे, ईब बना लिया ना तू लचकीर खच खच के नए नए चुबारे। मैं तो चाहूं ही नहीं थी, अकड़ तो यार लिकड़ है। हाँ, तेरा या भी जाड़ पे मुक्का मारेगी, चिंता ना करे। ओ! गल गया घी बे। जम्मा घी गल रहा भाई मेरा तो। खातर कच्चा घी उरा है, नू बता दे। अरे किसे खातर कोनी, जा तू तेरी बन्नो लेके। वैसे है ना, आपसे मेरे को एक शिकायत है। मेरे तै? आपने मेरी बहन की कीमत लगाई। किसने कही है? सुमित आया था और मेरे ती सब कुछ बता गया। अरे तो बाबा, मन्ने उस ती नू कोनी कही अक भाई मैं 1.5 लाख में, मतलब, रेखा की बेबे ल्या दूंगा तेरे। मन्ने उस ती या बात कही थी अक भाई जो खर्चा होगा ना, वो तेरे देना पड़ेगा, 50,000 रुपये पहला दे दे। वे मेरे क्या तो कहे थे, देख थारा गरीब जुगाड़ सै, ब्याह तो उसका करना ही था, मखा थारा किमे सहारा लाग जाएगा इस बात का। मैं लाख रुपये बाद में दे दिए भाई, किमे थोड़ी बहुत और कसर मसर रहोगी, तो उसको फालतू ले लिया रे। उसका के बिगड़ा था बता? पता नहीं, उसने मेरे को बहुत भला बुरा बोला है। यार, लोगां का तो काम सै ये बात कहने का। थारा कोनी पूरा पट्टा है, थम तो नुए लोगां पे लेओगे और चाटोगे, चाहे थम लाख रुपये महीने के कमाई जाइयो, मेरी आत्मा सता रखी है थमने, भले नहीं भरोगे, कीड़े पड़ेंगे थारा एक दिन है। कोई नहीं माँ। प्लास्टिक वाले में भी। हाँ, टाइट ले और ऊंची। हाँ, के कहना की? और खप्पर भरणी, और भी किमे ना छोड़ के जाइए। बढ़िया हो गया। सत्यानाशण है। सत्यानाशण कौन है? तू है। मैं कोनी, या सै कलमुही। इस घर में 10 सदस्य रहा करते, तीन ना पा गया आज। सारा ढूंढ का नाश कर दिया तने, सारा परिवार बिखेर दिया। फिर तू क्या चाहवे है? ऐसा मार खाए जावां अब? के मार है? आज तो माँ का मारी, तड़का मने मारा रही है। फिर तुम पहले टोको हो। झाड़ ना काटो रे मैं। समझ गया? ये सारा काम तन्ने करना पड़ेगा। इब मैं बताऊंगा तन्ने। ना, वाह के पड़ी बात है, दो जने कम हो गए नी, ना तो उनके ठीकर पाथने, ना कपड़े धोने। या सोच रखी रांड, इन तीना तै ऊपर ना बढ़न दी। अरे बेटी की आरती तारया करती उसकी, क्या हाथ लगाया करती काम का, एक मुंह ना चोपड़िया करती सवेरे पहली, ले लो आरती बस, ये सीख रखे थे। तो अच्छी संगत तो थी, दारू वगैरह तो कोने पिया करती, एक दारू पी के सवेरे किलकी मारे। अच्छा, अच्छी संगत थी, मुंह काट के तो गाल में लिकड़े सारे, नी छोरे सिट्टी मारो उसका का नहीं। हाँ तो ठीक सै तो फिर आपां भी खेत में रहा करांगे, दो जनी रही हुआ है, बढ़िया हो गई। अच्छा, वा घर ना रहे तो तू घर ना आवा रे, तू उसका लोग है कि मेरा लोग है? आप रह जाएगा।